बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं शिराज खान, प्रोग्राम में खुश आमदीद। नाज़रीन, पाकिस्तान के तूल व अर्ज़ और उसके बाहर एक बहस छिड़ गई है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ अपने असूली मौक़िफ़ से पीछे हट गई है, चूँकि उन्होंने मुज़ाकरात हुकूमत के साथ शुरू कर दिए हैं। और हुकूमत के साथ मुज़ाकरात शुरू करने का मतलब ये है कि जिनको आप चोर, डाकू और लुटेरे और मनी लॉन्ड्रर कहते थे, उन्हीं के साथ बैठ कर आप मुज़ाकरात कर रहे हैं। आया पीटीआई को इसका नुकसान होगा? मुज़ाकरात करने चाहिए थे या नहीं करने चाहिए थे? दो तरह के आर्गूमेंट्स हैं। कुछ लोग कहते हैं कि मुज़ाकरात में ज़रूर जाना चाहिए था, कुछ लोग कहते हैं कि मुज़ाकरात में नहीं जाना चाहिए था। और अगर मुज़ाकरात में चले गए तो हुकूमत डिले करेगी, लिंगर अराउंड करेगी और जनरल इलेक्शन जो है वो उसकी डेट पर इत्तेफाक नहीं होगा। मेरी अपनी ज़ाती राय के मुताबिक मेरे ख़्याल में मुज़ाकरात की कामयाबी का दारोमदार इस पर है कि दोनों फ़रीक़ैन, हुकूमत की जो मुज़ाकराती टीम है वो भी, और पीटीआई की मुज़ाकराती टीम, ये दोनों फ़रीक़ैन अगर अपनी अपनी पॉलिटिकल विल का मुजाहरा करें और अपना अपना जो स्टांस है या अपना अपना जो मौक़िफ़ है उसमें फ्लेक्सिबिलिटी दिखाएं, तो मुज़ाकरात ज़रूर कामयाब होंगे। लेकिन अगर मुज़ाकरात में बदअतमादी, दुश्मनी और बग़ज़ और ये नीयत की में फतूर का अंसर बाकी रहेगा, तो ये मुज़ाकरात नहीं होंगे। अच्छा, मुज़ाकरात आम इलेक्शन करवाने के बारे में होने जा रहे हैं। इलेक्शन की कोई डेट मिल जाए तो हमारे मुल्क के अंदर जो पॉलिटिकल इंस्टेबिलिटी है, यानी माशी तौर पर इंस्टेबिलिटी है, या महंगाई का जिस तरह का तूफ़ान आया हुआ है, उसमें कुछ तब्दीली हो सकती है। और आलमी सतह पर भी हमें कर्ज़े भी मिल सकते हैं, लोग यहाँ पर कुछ न कुछ इन्वेस्टमेंट कर सकते हैं, कुछ मामलात आगे बढ़ा सकते हैं। लेकिन मसला ये है कि मेरी इत्तलात ये है कि अगरचे ये चीफ़ जस्टिस उमर अत्ताब बदियाल की बालग नज़री की वजह से ये मुज़ाकरात इनिशिएट किए गए हैं, उन्होंने एक डायरेक्शन दिया है, चूँकि 14 मई का एक फ़ैसला उनका और आइनी के तकाज़े अपनी जगह मौजूद हैं। लेकिन उन्होंने अगर ये फ्लेक्सिबिलिटी ना दिखाते तो मेरे ख़्याल में बहुत सुप्रीम कोर्ट के ऊपर या उमर अत्ता बदियाल के ऊपर बहुत सारी तनकीद भी हो रही है कि उनके डोमेन में, उनकी ड्यूटीज़ में ये नहीं आता था कि वो पंचायत लगाएं, जिरगा लगाएं और जिरगे के तहत जो है वो इलेक्शन करवाएं। फ़ैसला बहरहाल मौजूद है और इनको फ़ैसला करना है। अब आइंदा हफ्ते ट्यूसडे के दिन इनको अपना फ़ैसला सुनाना है, और इत्तेफाक राय अगर ना पाया गया, जो वज़ीर आज़म है उनके ऊपर, तो हुकूमत के ऊपर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लग जाएगी। इस वजह से रिज़ल्ट तो कुछ न कुछ बरामद होना ज़रूरी है। और दोनों फ़रीक़ैन को इस्टेब्लिशमेंट ने ज़बरदस्ती बैठाया है कि बैठ कर मुज़ाकरात करें और इंतख़ाबात का कोई एक महीना कोई डेट फ़िक्स कर दें। तो देखते हैं कि इसका रिज़ल्ट क्या निकलेगा। लेकिन जहाँ तक इस सवाल का ताल्लुक है कि पीटीआई को मुज़ाकरात नहीं करने चाहिए थे, देखें किसी भी एजिटेशन का, एहतजाज का जो ड्रॉप सीन होता है वो यही होता है कि आप हुकूमत को या जिससे आप मुतालबा करते हैं, जिसके ख़िलाफ़ एहतजाज करते हैं, उनको अंगेज़ करें और अपने मुतालबात मंजूर करें। तो ये अच्छी बात है कि मुज़ाकरात की बेस पर पीटीआई बैठी है और नेगोशिएशन जो है वो शुरू हो गई है। यहाँ तक, जहाँ तक ये लोगों का कहना है कि पीटीआई को नहीं बैठना चाहिए था, पहले ये कहते थे, अब बैठ गए। मेरे ख्याल में इलेक्शन के मामले पर हमेशा, जहाँ तक मैं समझ पाया हूँ, कि पीटीआई ने या इमरान खान ने एक मौक़िफ़ अख्तियार किया हुआ था कि अगर आप इलेक्शन की डेट पर या इलेक्शन करवाने के बारे में मुज़ाकरात करना चाहते हैं तो ज़रूर करें। लेकिन बिहाइंड द सीन कुछ मामलात और भी हैं जो तय होंगे। वो क्या है कि आया अगर इलेक्शन होते हैं तो अमन अमान की किस तरह की सूरत हाल होगी? अगर पीटीआई इक़्तिदार में आ जाती है तो क्या नवाज़ शरीफ को मुल्क के अंदर आना चाहिए या नहीं आना चाहिए? आया नैब कवानीन में जो तब्दीलियाँ हुई हैं वो बरकरार रहेंगी या पीटीआई उसको अनडू करेगी? दोबारा केसेस ओपन होंगे? एनआरओ के तहत जिस तरह की एमनेस्टी दी गई है मौजूदा हुकूमत में जो लोग शामिल हैं, आया वो सारे जो हैं दोबारा केसेस री ओपन होंगे, नहीं होंगे? तो ये वो मुज़ाकरात हैं जिसके अंदर ना सिर्फ इलेक्शन की डेट तय हो रही है, बल्कि
کچھ لوگ ان معاملات پر بھی گفتگو میں بیہائنڈ دا سین پیرل انگیج ہیں اور کچھ شورٹی چاہتے ہیں. پی ٹی آئی اگر حکومت میں آ گئی تو کس طرح کے اقدامات کرے گی؟ آیا جنرل باجوہ کے بارے میں بھی کوئی کیس کھلے گا یا نہیں کھلے گا؟ جنرل فیض کے بارے میں بھی کوئی کیس کھلے گا یا نہیں کھلے گا؟ تو یہ وہ ساری چیزیں ہیں جو بیہائنڈ دی سین ڈسکس ہو رہی ہیں. اس وقت پیپلز پارٹی کو مذاکرات سیوٹ کرتے ہیں، چونکہ پیپلز پارٹی یہ چاہتی ہے کہ عمران خان صاحب کو اگر موقع نہ دیا جائے اور وہ سندھ میں نہ آئے، چونکہ وہ بہت بڑے اسٹیک ہولڈر ہیں اس وقت ملک کی عوام ان کو، وہ ایک پاپولر لیڈر ہیں پورے تھرو آؤٹ دی کنٹری. تو اگر عمران خان صاحب سندھ میں جا کر کمپین چلاتے ہیں تو ان کو نقصان ہوگا. تو پیپلز پارٹی جو ہے اس کو، ان مذاکرات کو بہرحال لیڈ کر رہی ہے، اور ان کی کوشش ہوگی کہ مذاکرات کامیاب ہوں تاکہ عمران خان صاحب اور جلد ہوں، تاکہ عمران خان صاحب سندھ کا رخ نہ کریں، چونکہ وہ انجوائے کر رہے ہیں سندھ کی صورتحال، اور یہ ان کو سیوٹ کرتا ہے کہ پنجاب کے اندر میاں صاحب جو ہے ان کی تو پاپولرٹی ہے نہیں، یا مسلم لیگ نون فوت ہو چکی ہے، ڈیڈ ہو چکی ہے، یا اے این پی ڈیڈ ہو چکی ہے خیبر پختونخوا میں، اور مولانا فضل الرحمان کا بھی کوئی سچ ایز رول وہاں نہیں رہے گا الیکشن اگر ہوں. اور پھر خیبر پختونخوا کی حالت آپ کے سامنے ہے. تو میرے خیال میں اس وقت پیپلز پارٹی جو ہے وہ کچھ سیٹیں پنجاب سے بھی لے جائے گی، تھرو آف دی کنٹری لے جائے گی. تو ان کو یہ انتخابات سیوٹ کرتے ہیں، ایم کیو ایم کو سیوٹ نہیں کرتے ہیں، اور باقی جو این پی ہے اس کو بھی سیوٹ نہیں کرتے ہیں، مولانا فضل الرحمان صاحب کو بھی سیوٹ نہیں کرتے ہیں. تو اسی وجہ سے مولانا فضل الرحمان اس کی بہت زیادہ مخالفت کر رہے ہیں. تو میرے خیال میں مذاکرات کا دار و مدار جو ہے وہ ان معاملات پر بھی ہوگا کہ الیکشن سے پہلے پی ٹی آئی کے ساتھ کس طرح کی بارگیننگ کی جائے، چونکہ کیسز بہت سیریس ہیں، اور عمران خان صاحب نے اپنے جلسوں میں اداروں کو بھی اکاؤنٹیبلٹی میں لانے کی بات کی ہے کہ کیا مذاکرات کی تفصیلات آتی ہیں. ابھی تو ہمیں منگل تک، یعنی ٹیوزڈے تک، نیکسٹ ویک تک انتظار کرنا پڑے گا. تب تک اگر یہ کسی طرح کی تند و تیز اور جو بیانات ہیں وہ رک جاتے ہیں، اس کا سلسلہ رک جاتا ہے، تو میرے خیال میں مذاکرات کامیاب ہوں گے اور الیکشن ہم جولائی اگست میں دیکھ سکتے ہیں. میری اطلاعات یہی ہے کہ جولائی اگست میں الیکشن ہو جائیں گے اور عام انتخابات ہوں گے. اس سے حکومت یا وزیر اعظم جو ہے وہ کنٹیمپٹ آف کورٹ سے بھی بچ جائیں گے. 14 مئی کا فیصلہ بھی ختم ہو جائے گا کہ 14 مئی کو پنجاب میں الیکشن کروائیں، اور پورے ملک میں ایک ہی دفعہ الیکشن ہوں گے. لیکن پنجاب اور خیبر پختونخوا کی جو غیر آئینی حکومتیں نگران ہیں، ان کا کیا مستقبل ہے، اس بارے میں بھی کورٹ کو کوئی ڈائریکشن دینی پڑے گی، اور اس کا فیصلہ بھی ہونا بھی باقی ہے. سوالات بہت ہیں. لیٹس ہوپ کہ معاملات سیٹل ہو جائیں اور ملک کے اندر جو ہے وہ انتشار، بحران، کسی کا کیفیت جو ہے وہ ختم ہو جائے. اللہ حافظ. آج کے لیے بس اتنا ہی. اپنا خیال رکھیے گا، اور اپنے اس چینل کا بھی بہت شکریہ.